पूर्व सीएम डॉक्टर रमन सिंह खराब अउ खस्ताहाल सड़क ल लेके सरकार ऊपर साधिस निशाना। कहिस, सीएम बघेल ह छत्तीसगढ़ के कर दिए हे ये हालत के राहुल गांधी ल अपन पद यात्रा म नइ करिस शामिल। राहुल भी ल पता हे के प्रदेश के भूपेश राज म सड़क अब नइ हे पद यात्रा लायक। बीजेपी महिला मोर्चा के प्रदेश कार्य समिति बैठक ल संबोधित करत डॉक्टर रमन सिंह कहिस, हर वर्ग ल छले हे कांग्रेस सरकार। उहें सरोज पांडेय ह सीएम बघेल ल बताइस कांग्रेस के एटीएम। लता उसेंडी कहिस, कांग्रेस सरकार आए ले महिला सशक्तिकरण के नांव म महिला मन के होवत हे केवल शोषण। आईपीएस मुकेश गुप्ता के प्रमोशन मामला म हाईकोर्ट के आइस बड़का फैसला। कैट जबलपुर के आदेश ल निरस्त कर हाईकोर्ट ह राज्य शासन के याचिका करिस स्वीकार। छत्तीसगढ़ ओलंपिक एसोसिएशन महासचिव के पद ले गुरुचरण सिंह होरा ह दिस इस्तीफा। एक ऑडियो वायरल होए के बाद आइस इस्तीफा, जेमा अपन आप ला मोहन भागवत नागपुर वाला अउ बीजेपी से बताइस संबंध। सीएम बर भी करे गइस आपत्तिजनक बात। भाजपा प्रदेश अध्यक्ष अरुण साव सीएम भूपेश ऊपर निशाना साधत कहिस, पश्चिम बंगाल के सीएम ममता बनर्जी के राह म चलत हे बघेल। भ्रष्टाचार ल संरक्षण देहे, केंद्रीय एजेंसी ल धमकाए के करत हे खुल्ला चेष्टा। ईडी IT ल डराए से पहिली चाकूबाज मन ल डरा लेवय मुख्यमंत्री। मुंगेली तहसील कार्यालय के आघू बाइक सवार आरआई अउ कोटवार ल तेज रफ्तार प्राइवेट एम्बुलेंस ह मारिस जबरदस्त टक्कर। जिला अस्पताल म चलत उपचार। कोटवार अनुराग मानिकपुरी के स्थिति नाजुक होए म बिलासपुर सिम्स करे गइस रेफर। भिलाई के खुर्सीपार पुलिस ह पांच अंतर्राज्यीय लइका चोर गिरोह ल करिस गिरफ्तार। पुलिस अउ जन सहयोग से पकड़े गइन लइका चोर के आरोपी। कोरबा पसान थाना क्षेत्र म सड़क हादसा म करीब 15 लोगन होइन घायल, पांच लोगन के हालत हे गंभीर। तेज रफ्तार गाड़ी पुल से गिरिस नीचे। पेंड्रा से 25 लोगन पसान गांव म दसगात्र कार्यक्रम म शामिल होके लौटत रहिन वापस। धमतरी अर्जुनी थाना क्षेत्र के ग्राम जंवरगांव म पति ह पत्नी के गला घोंट के करिस हत्या। पति पत्नी के बीच आए दिन होवत रहिस झगड़ा। महिला के पति ल शराब पिए के हे लत। आरोपी पति भूपेंद्र साहू ल हिरासत म लेके पूछताछ करत हे पुलिस।